ए भौजी का हो? कितना सुंदर ललना भइल बा, कुछ नेग ना देबू का हो? का चाही? काहे फुआ कहा गई इतना सुंदर भतीजा बड़ुए, अभी पूछो तरू कि का चाही? अरे सेवा करे के बेरा में तो केहू नहीं खेआवत, आ लेबे के बेरी में तो सब केहू आ जाला मुहवा बना के।